प्रणाम मित्रगण। कभी कभी हमन के केहू के कोनो शब्द बोल देनी, केहू के सामने बोल देनी, या फिर तेजी से बोल देनी, या फिर ऐसन बोल देनी कि वो व्यक्ति के तकलीफ हो जा। लेकिन ई कार्य कैले से बहुत बचे के चाहिए। काहे से कि हमन के तो एक बार बोलेनी, एक बार कोनो शब्द कह दियनी, एक बार केहू के कुछ कह दियनी, लेकिन वो व्यक्ति अपने मन मस्तिष्क में न जाने कितना बार वो बातें के सोची, दिन में सोची, रात में सोची। अगर कोनो क्रियाकलाप करता, चाहे मतलब वो कोनो भी प्रकार से वो व्यक्ति बा, तो वो बातें के जरूर सोची और बार बार सोची। और वो जितना बार सोची उतना बार हमन के बीच में जौन रिश्ता बाटे उमें कटुता आवत जाई। और ये होला हमने के अगर केहू कुछ कह दिहलस, ना ही अगर केहू सीरियस कहलस, केहू के सामने कुछ कह दिहलस, या फिर कोनो व्यंग्यात्मक लहजा में कोनो बात ही कह दिहलस, तो वो व्यक्ति तो एक बार कह के हट गई। लेकिन हमन के अगर कहीं गइल बानी, घरे आवे नहीं, चाहे घर में के कोनो व्यक्ति कह दिहलस, तो वो न जाने कितना हजार बार हमन के बार बार वह दिमाग में आवेला। सोते जागते, उठते बैठते, खाते पीते, मतलब हर समय हमन के दिमाग में वह शब्द दोहरावल करेला। और जितना बार वो दिमाग में हमन के वो बात चलेला, सोची वो कितना तकलीफ होला हृदय के, और कितना वो रिश्ता में दूरी बढ़त जाला। तो ए नाते अगर केहू के कुछ कहू के बा, अगर वो व्यक्ति वही लायक बा कि जौन हमन के कहे के बा, और वो परिवार के व्यक्ति है, अपने बहुत ही क्लोज रिश्तेदार के में कुछ बाटे, ऐसा कोनो बच्चे बाटे, चाहे केहू भी बाटे, तो वहाँ संभले के चाहिए। काहे से कि बाहरी व्यक्ति से तो लड़ाई हमन के बहुत आसान हो जाला, लेकिन लड़ाई वहाँ कठिन हो जाला जहाँ हमन के लड़ाई अपने लोगन से रहेला, अपने व्यक्ति से रहेला। तो ए नाते केहू के कुछ कहले के पहले बहुत बार सोच समझ के बोले के चाहिए। उहो जमाना गल जौन हमन के केहू के दू थप्पड़ भी लगा देत रहनी है, तो वो व्यक्ति सीरियस ना लेत रहल अगर हमन से छोट हवे त। लेकिन अब वो सब चीज़ परिवर्तन हो जात बाटे। परिवर्तन संसार के नियम हवे, और परिवर्तन के अनुसार हमनों के परिवर्तित होके के चाहिए। तो ए नाते अगर कोनो भी शब्द ऐसन बाटे जौन की दूसरे सामने वाले के तकलीफ दे सकेला, कष्ट पहुंचा सकेला, तो वो बात कहले से पहले बार बार सोचे के चाहिए। और हम तक कहत बाटे कि वो बात ये नहीं कहे के चाहिए, वो बात कहले से पहले ही बंद कर देवे के चाहिए। काहे कि आजकल के व्यवस्था दूसर बाटे, आजकल के लोगन के दिमाग के दूसर बाटे। कोनो भी बात के लेके तकलीफ बहुत जल्दी हो जाला, और बात हमन के एक दूसरे से वो बारे में करे नहीं, तो वो मन में गांठ पड़ जाला, और वो गांठ आजीवन पड़ल रहेला। कभी समाप्त भी होला तो बहुत बुरे दौर से समाप्त होला। तो ए नाते अगर ऐसन कोनो बात ही हवे, तो ओके ख़त्म कर देवे के चाहिए, या फिर वो व्यक्ति से बात करे के चाहिए, या फिर केहू के भी ऐसन अपशब्द ना कहे के चाहिए जौन की ओकर जीवन में जिंदगी में दिन रात ओकरे मन में वह बात चलल करे।